थोकन चर्चा कर लो, काबर के आप गांव के रहइया अउ खेती किसानी आपो मन करथो, धान के फसल लेथो। किसान ह अपन धान लगाथे बड़ा मेहनत से, अउ धान जब पाक जाथे तो ओकर सुरक्षा घलो करथे, ओकरो जिम्मेदारी ओकर रथे। रात के ओहा जाके वहाँ चौकीदारी घलो अपन खेती म करथे। महासमुंद के जो घटना रहिस हे, वो इहीच रहिस हे, अपन धान के खेत के ओहा चौकीदारी करत रहिस हे, देखत रहिस हे, उहाँ आके हाथी ओला मार देथे। त हाथी के स्वभाव बदलत हे या मनखे के स्वभाव जइसे रहिस हे, ओकरे हिसाब से वो व्यवहार करत हे। नुकसान तो किसान के होवत हे, चाहे फसल के हो, चाहे जान के हो। ये बहुत सोचे के विषय हे, किसान डहार ले चर्चा करन तब बोले। आप बने के हव, अभी जौन तरह ले धान के फसल ऊपर हाथी के अतलंगी होवत हे, एमा एक चीज ह उभर के आथे कि कहूँ न कहूँ धान के जौन सौंध हवय, सुगंध हवय, वो ह हाथी ल खींचत हे। देखो, एखर पहिली का हे, अब एक घांव वो खा के ओकर स्वाद ल ले डरे हवय, धान के फसल ला, अउ ओला घेरी बेरी ओकर सौंध ह खींचत हवय, तब वो सीधा जंगल ले दौड़े, वो ह खेत डहर आवत हे। बहुत ज्यादा समाचार हमर यहाँ एकर आथे कि हाथी जौन हे, धान के फसल ला रौंदे हे। हाँ। अउ धान के फसल म काम करत या रखवाली करत या जौन भी किसान हे, तेने मन ह ओखर शिकार ज्यादा बने हवय। हाँ। तो कहूँ न कहूँ जौन अभी गांव-गांव में महामाया खेती होत, महामाया धान लगे हवय, तो महामाया धान ले एक सौंध निकलथे, खुशबू निकलथे, अउ विशेषज्ञ मन कहिथे कि ओखर जौन सुगंध हवय, वो हाथी ल तीरथे अपन डहार। तो अइसने भी हो सकत हवय। ये सबो चीज ठीक हवय। हाथी ह जंगल ले धान ल खाए बर आवत हे, या मनखे मन ह जंगल डहार बाढ़त हवय, लेकिन ये सब चीज के बीच में जौन है, मनखे के नुकसान होवत हे, मनखे के जीव के नुकसान होवत हे। हाथी जौन है, मनुख मार हो गया हवय। अब वह मनखे ला मारे म घेपत नहीं है, वह पलट के मनखे ला उठा के लपेटत हे, पटकत हे, कुचरत हवय। आए दिन रोज रोज एक ठो खबर आथे, जेमे एक न एक मनखे मरे के खबर रहिथे। बीते दिन ये बलौदा बाजार कोती डहार के हमन बात करथन, तो हाथी के, हमर समाचार, हमन खुदे कवरेज करे ल गे रहेन, हमर कैमरामैन मरत मरत बांचिस हवय। तो जौन का है, अउ ये भीड़ ला देख के चमकत हे हाथी ह। अभी का हो गे, नवा जमाना है, लइका मन मोबाइल धर रहिथे, अउ जहाँ हाथी या कोनो ऐसे चीज ला देखथे, ऐसे वातावरण देखथे, बिल्कुल गजेंद्र, एकर दू ठो पहलू हे। एक ठो आप मन कहे हो कि हाथी ल देखे बर मनखे घलो सकला जाथे, अउ भीड़ म देख के कहूँ वो हाथी घलो अपन जान ला बचाए ला, वो भीड़े ऊपर में दौड़ा देथे, अउ कई घाव यही में हादसा होथे, मनखे मर घलो जाथे। चिंता के